नाज़रीन आउं मौजूदु आहियां इंडस हाईवे ते जितां अॻियां ही दुआ रेस्टोरेंट आहे ऐं आउं मौजूदु आहियां हिते फुटपाथ ते हिते वेठा आहिनि ॻोठ गुलाम हैदर बुगटी जा रहवासी मुंहिंजे ख़्याल खोसा हूंदव तव्हां खोसा आहियो न तव्हां ॿई छा थियो पाण में ज़ाल मुड़ुसु आहियो केतिरी उमिरि आहे बाबा तुंहिंजी 86-87 साल तुंहिंजी उमिरि आहे अच्छा मुसले ते वेठा हुया नमाज़ पढ़ियो हुया हाणे नमाज़ पढ़ियो तव्हां त तव्हांजो गुलाम हैदर ॻोठ बुगटी ॿुधी हो छा समूरो घणा घर आहियो तव्हांजो बि घर ॿुधी वियो अच्छा इहो तव्हांखे कंहिं बाबा घणा पुट अथव तव्हांखे किथे न उहे 4 पुट अच्छा उन्हनि जा बि घर ॿुधी आहे सभु गॾो सभु तव्हां गॾो इन जो तव्हांजे ॻोठ में हिकिड़ो वॾो अमीर बि रहंदो हो गुलाम अहमद मरी त वियो उहो त उहो वॾो अमीर हो हुनजा पुट सुल्तान ऐं इहो तव्हांजे छा थिए अच्छा ज़ात वारा हो अच्छा भला हिते घणा ॾींहं थिया आहिनि तव्हांखे बरसातुनि में आया हो महीनो थी वियो आहे तव्हांखे पोइ तव्हांजी कंहिं सार लधी आहे सरकार चूंडियल नुमाइंदो केरु न आयो आहे तव्हांजे ॿियो केरु बि न आयो आहे पोइ साफ़ बि न आयो आहे चाचा पोइ तव्हांजो गुज़र सफ़र कीअं थो थिए भला मानी हिते केरु ॾेई वेंदो आहे अच्छा नाज़रीन हे पंहिंजे घरनि में रहंदा सुकून सां रहंदा बुख ते हूंदा उन ते हूंदा का ख़बर कोन हूंदी पर अॼु ॾिसो हीअ असांजा चाचा कंहिंखे वोट ॾिना बेनज़ीर खे ॾिना अच्छा वाह जो हाल कयो आहे तव्हांजो पीपीअ तव्हांजो वाह जो हाल कयो आहे पीपी तव्हांखे रोड ते आणे छॾी चाचा हाणे सरकार खां कहिड़ी अपील था कयो सरकार खां तव्हांजा जेके घर ठही विया आहिनि तव्हांखे ठही मिलनि तव्हांखे राशन मिले तव्हांखे टेंट मिले जंहिं टेंट में तव्हां रही सघो अमा केर बि न आयो आहे तव्हां ॾे नाज़रीन तव्हां ॾिसी सघो था त जिन खे माना हिननि जिन खे वोट ॾिना उन्हनि जा महल ॾिसो उन्हनि जूं गाॾियूं ॾिसो ऐं हिननि खे ॾिसो हे ईअं बि नथो लॻे ॼण ज़मीन ते वेठा आहिनि ईअं थो लॻे ॼण ज़मीन में दफ़न कया विया आहिनि हे असांजा मारवाड़ा सिंध जा असुल वारस ॾिसो किथे पहुता आहिनि ॾाढो ॾुख थो थिए ॾाढो अफ़सोस थो थिए ऐं सरकार ते रियासत जेका आहे उनजी ज़िमेवारी आहे इस्लामी जमहूरिया पाकिस्तान आहे असांजो जिते असांजा नंग जिते असांजूं नियाणियूं जिते असांजूं अमड़ियूं रोडनि ते फुटपाथ ते वेठियूं आहिनि बेयारो मददगार जिन वटि रुॻो अलाह जो सहारो आहे ॿियो कंहिंजो बि न आहे चूंडियल नुमाइंदनि खे अपील थो कयां त ख़ुदा खे मञो ऐं हिननि ग़रीबनि ते रहम कयो तॾहिं अलाह साईं असां ते बि रहम कंदो तव्हांजो मेड़ आहे अब्दुल खोखर